सभे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम-राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पूर्व राष्ट्रपति प्रणब मुखर्जी के 84 बच्छर के उमर में निधन हो गेल। 7 दिन के राजकीय शोक के घोषणा करल गेल हे। राष्ट्रपति रामनाथ कोविंद, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार, राहुल गांधी समेत ढेरों नेता उनकरा देलन श्रद्धांजलि। अवमानना केस में प्रशांत भूषण पर 1 रुपया के जुर्माना लगावल गेल। जुर्माना न देवे पर उनकरा 3 महीना के कैद हो सके है आउ 3 बच्छर ले वकालत करे पर रोक लगावल जा सके है। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 36,41,583 तक पहुंच गया। अब ले कोरोना से 64,816 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 27,91,769 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,36,337 तक पहुंच गया। अब ले 694 आदमी के कोरोना से मौत होलक है, त 1,79,572 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। बिहार में रिकवरी रेट 87.7% तक पहुंच गया। उन्हें पॉजिटिविटी रेट 1.5 पर पहुंचल है। जेईई मेन के परीक्षा आज से होए। एक कमरा में 12 से बेसी लइकन के न बैठावल जाए। 40 बच्छर में जीडीपी सबला नीचे स्तर पर पहुंच गया। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री समेत कैकन मंत्री होम क्वारंटाइन हो गया। लद्दाख में 4.3 तीव्रता के भूकंप आए। उड़ीसा सरकार बाढ़ पीड़ित सभे के 50 किलो चाउर देवे के घोषणा कैलक है। उत्तर प्रदेश में किन्नर सभे ले कैल जाए कल्याण बोर्ड के गठन। शरद यादव फिर से राजद छोड़ के जदयू में शामिल हो सका था। आर के महाजन बनावल गए बीपीएससी के नया चेयरमैन। वो कल 31 अगस्त के रिटायर हो जाना। दिल्ली दंगा के दोषी ताहिर हुसैन के ईडी गिरफ्तार कैलक है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,54,36,219 तक पहुंच गया। अब ले 8,51,341 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 1,77,49,845 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। कोरोना के मार झेले गाजा पर इजराइल कैला हमला। लद्दाख के पेंगोंग में चीनी सैनिक सभे के अधरतिया में भारत के सैनिक खदे दिला। उन्हें चीन कहलक है कि ओकर सैनिक एलएसी पार न कैलन। चीन के वुहान में आज से खुल सका है स्कूल। रूस में भी स्कूल खोले के तैयारी चल रहा है। उन्हें फ्रांस में स्कूल खुले के अभी कोई संभावना न है। अमेरिका में हिंसक प्रदर्शन हुए। प्रदर्शनकारी और ट्रंप समर्थक के बीच झड़प हुए, जकरा में 2 आदमी के मौत हो गया। नॉर्वे में इस्लामिक विरोधी रैली में हिंसा हुई। 29 आदमी के गिरफ्तार कर गए। सिंगापुर में भारतीय मूल के प्रीतम सिंह बनावल गया विपक्ष के नेता। गया जंक्शन से आउट ट्रेन आज से चले के उम्मीद है। शेरघाटी जीटी रोड पर मोरहर नदी के ऊपर बनल पुल के बेस स्लैब टूट गया। गया जी में पितरपख मेला न लगे से एकदम से सुन सन्नाटा है। और अब कुछ खेल के समाचार। विश्वनाथन आनंद कहलन है कि खेल पुरस्कार ले शतरंज के खिलाड़ी सभे के नाम पर भी विचार करल जाए। फ्रांसीसी फुटबॉल क्लब लियोन जितलक 5वां बेर महिला चैंपियन लीग खिताब। और आज इंग्लैंड और पाकिस्तान के बीच खेला जाए तीसरा का T20 match. जहां तक मौसम के सवाल है, गुजरात में बाढ़ से भारी तबाही होलक है। मध्य प्रदेश में भी बाढ़ आदमी के तबाह कर रहा है। जहां तहां खूबे पानी बरस रहा है। मानसून के बदरी अभी आओ बरसत और चले चले अपने सभे से निगोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चले चले अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन पकड़ते। राम राम।